ॾे परॾे में मौजूदु समूरनि सॼनि साथियुनि खे पंहिंजे मेज़बान इलियास तरी पारां सिक भरियो सलाम क़बूल हुजे हाज़िर आहियूं तव्हां सॼण जे आॾो पंहिंजे दिलपसंदि प्रोग्राम पैर पुकारो खे खणी अयो हिन प्रोग्राम में पाण बहस कंदासीं नई ऐलान थियल बलदियाती इलेक्शन ॿ हज़ार ॿावीह जे हवाले सां ऐं छवीह जून ते थींदो उमरकोट ज़िले में दंगल केरु खटंदो केरु हाराईंदो इहे बहस मुबसा ऐ ऐलान थींदे ई शुरू थी, थी विया आहिनि तफ़सीली गौर वीचार तफ़सीली बहस मुबसो हिन मौज़ू ते अॼोके प्रोग्राम में कबो उमरकोट ज़िले जे ॿाएतालीह यूनियन काउंसलनि सत टाउन कमेटीज़ ऐं हिकिड़ी मुंसिपल कमेटी जे अंदरु छवीह जून ते थींदड़ दंगल में ॾिसूं था त केरु थो खटे आमतौर ते सॼी सिंध जे अंदरि पर ख़ासि तौर ते ज़िले उमरकोट जे अंदरि पीपल्स पार्टी ऐं एनटीपीपी धुरिन में ख़ासि तौरु फंक्शनल लीग ऐं पी टी आई वारा मदे मुक़ाबिल हूंदा हुआ हिते राजोणी इताद बि हूंदा राजोड़ी उमेदवार बि हूंदा आज़ाद उमीदवार हूंदा बिरादरीनि जी सतह ते बि इलेक्शन थींदी ऐं बिरादरियूं बि वधी चढ़ी हिन बलदियाती मक़ामी जेका जेके चूंडूं आहिनि इन में हिसो वठंदी त जीअं उन्हनि खे उन्हनि जो बुनियादी हक़ मिली सघे ज़ाहिरी तौर ते त सदाई ॻुज़िरियल केतिरनि ई सालनि केतिरनि ई इलेक्शननि खां पाकिस्तान पीपल्स पार्टी जो पलड़ो भारी रहियो आहे पर हिन भेरे सॼण साथी इहो ज़रूरु चवनि पिया त पीपल्स पार्टीअ जे लाइ ॾुखिया ॾींहं शुरू थी विया आहिनि गुज़िरियल चोॾहंनि साढनि चोॾहनि सालनि जे दौरान पीपल्स पार्टीअ उमरकोट ज़िले जी आवाम खे छा ॾिनो आहे हीअ खंडर बणियल रोड रस्ता ही बदमनी हीअ इदारनि जी तबाही मुबैना करप्शन केतिरियूं ई स्कीमूं अणपूरियूं पयल ऐं सवें स्कूल वॾेरनि भोतारनि ऐं पटियलनि जे ॿकरियुनि जा वाड़ा ऐं भो जा भांडा बणजी विया आहिनि छा इहा आंदी आहे पीपल्स पार्टी ऐं इहो मैनिफेस्टो खणी मैदान में लहंदी आवाम खां वोट घुरण जे लाइ यकीनी तौर ते ॾुखियो ॾींहुं हूंदो पीपल्स पार्टी जा उहे उमीदवार जेके प्लेटफॉर्म तां पीपल्स पार्टीअ जे टिकेट ते चूंड विढ़ंदा उन्हनि आवाम खे सियासी कचहरी करण नवा ख़्याल ऐं तस्वर ॾियण जे लाइ को नओं मवाद न आहे छाकाणि जो मजमूई तौर ते गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां उमरकोट जे अंदरि जेका इदारनि जी हालति आहे जेका तबाह आई आहे उहे उहा पीपल्स पाटी जे उमीदवारनि खे इलेक्शन मुहिम जे दौरान वॾो नुक़सानु ॾींदी हा एतिरो ज़रूरु आहे त इन इलेक्शन मुहिम जे दौरान उहे पीपल्स पार्टी जा उमीदवार जेके विछ थराए रहिया आहिनि या जिन अवामी सतह ते कंहिंखे ईज़ायो नाहे तकलीफ़ नाहे ॾिनी उन्हनि भोतारनि वॾेरनि ऐं पीपल्स पार्टी जे अॻुवाणनि जा बीहारियल या हिमायत याफ़्ता उमेदवार मुमकिन आहे त कुझु वोट खणनि ऐं के सीटूं कढी वञनि पर मजमूई तौर ते पीपल्स पार्टी जे उमीदवारनि जे लाइ वॾा मस मसइल ऐं मरियल ईंदा जेके उन्हनि खे यकीनी तौर ते मुंहुं ॾियणा पवंदा ॾिसूं था त फंक्शनल मुस्लिम लीग उमरकोट ज़िले में पीपल्स पार्टी जे मुक़ाबले जे लाइ कंहिंखे थी मैदान मिलाए ऐं हुर्जुमायत सां गॾोगॾु पी टी आई ख़ासि तौर ते उमरकोट सिटी जे अंदरि लाल माली ऐं हुन इतिहादी मज़बूत उमेदवार तौरु पीपल्स पार्टी जे साम्हूं मदे मुक़ाबिल हूंदा उमरकोट सिटीअ में गुज़रियल चूंडनि में बि बलदियाती उमेदवारनि मां लाल माली जा ऐं पी टी आई जा हिमायत याफ़्ता उमेदवार काफ़ी वोटनि सां कुझु जेके हुया वार्ड्स उन्हनि तां खटे आया ऐं उहे म्युनिसिपल कमेटी उमरकोट जा मेंबर बणिया बिल्कुलु अहिड़े तरीक़े सां ॿाएतालीह यूनियन काउंसलनि जे अंदरि हिन भेरे राज बिरादरियूं जिन जा मसइला हल न थिया कंहिंजो बदिली जो جو कंहिंजो नौकिरी जो इशू कंहिंखे पाणी जो इशू कंहिंखे न रोड मिलियो न रस्तो मिलियो कंहिं लाइ اسپتال थाणो ऐं ॿिया मसाला उहे जेके पीपल्स पार्टी जे जियालनि ऐं भोतारनि जे झुमरनि में गुम थी विया मसइला ऐं कॾहिं बि हिननि भोतारनि वॾेरनि ऐं पीपल्स पार्टी जे नुमाइंदनि खे नज़र न आया उहे जॾहिं मैदान में लहंदा त आवाम हिकु हिकु लम्हो ऐं हिकु हिकु इशू ऐं मसइलो पंहिंजे दिलि सां ऐं हाव सां हंडायो ऐं लिखियो ऐं महफ़ूज़ कयो वेठो आहे रुगो उमीदवारनि जे मैदान में लहण जी ज़रूरत आहे ऐं यकीनी तौर ते हिन भेरे होशियारी कबी ॿी सूरत में अवाम हिन भेरे मुकमल तौर ते मौजूदा जेका सियासी सूरत हाल आहे इन खे जे तनाज़र में सख़्तु पुछाणा करण वारे मूड में बि लॻे थी तंहिंजे करे ज़रूरी आहे त हिसाब किताब सां इलेक्शन मुहिम बि हलाइजे सो दोस्तो ॾिसिजूं ॾिसूं त केर थो उमरकोट में ऐं इलेक्शन खटे इलेक्शन में उमरकोट में सूमरा बि आहिनि महर मंगरिया राजड़ बि आहिनि त राणा बि आहिनि मीर पीर वॾेरा बि आहिनि त راج बि आहिनि ऐं बिरादरियूं बि आहिनि राज बिरादरीनि में समाज कबीलनि जा माण्हू बि आहिनि त साॻे वक़्तु उमरकोट जे ज़िले जे अंदरु अकिलियत जो हिकिड़ो तमामु वॾो हल्को मौजूदु आहे जंहिंजो असर बि आहे जंहिंजा वोट बि आहिनि इहे वोट जेके जा आहिनि वॾो असर रसूख रखंदड़ वोट आहिनि फैसलाएता वोट आहिनि इहे ई फ़ैसिलो कंदा त ईंदड़ बलदियाती चूंडूं केरु थो खटे मौजूदा सुरताल जेका सियासी जुड़ी आहे मथे वफ़ाक़ी सतह ते उहा यकीनी तौर ते हुकूमती इक़्तदार में वेठल जेके पार्टियूं आहिनि उन्हनि खे फेवर ॾींदियूं इहो माहौल या एनवायरमेंट उमेदवार जेके पीपल्स पार्टीअ जे टिकेट ते हूंदा या नवाज़ लीग जी टिकेट ते हूंदा या ॿियनि انن پارٹن जे टिकटनि ते जेके हाणोकी इन मख़लूत जेका इतहादनि जी गवर्नमेंट जुड़ी आहे उनमें शामिल आहिनि उन्हनि खे मुमकिन आहे त का मदद मिले को सहारो मिले पर अक्सर वक़्तनि ते मक़ामी सतह ते ईअं थींदो आहे त मक़ामी सतह ते जेके उमीदवार हूंदा आहिनि उहे मक़ामी माहौल खे नज़र में रखंदे पंहिंजा सीट एडजस्टमेंट जा फ़ैसिला कंदा आहिनि ऐं पंहिंजो सियासी हिकमत जोड़ींदा आहिनि तंहिंजे करे मक़ामी जेके इहे बलदियाती इलेक्शन्स आहिनि इन्हनि ते पार्टियुनि जा ऐं मथे मरकज़ी सतह जे अॻुवाणनि जा असर हली न हली सघंदा आहिनि तंहिंजे करे हालतूं कहिड़ियूं थियूं बीहनि इहो त वक़्तु ॿुधाईंदो पर छवीह जून ॿ हज़ार ॿावीह ते थींदो वॾो दंगल किरंदा की चढ़ंदा थींदा वॾा सियासी फैका केरु खटे थो केरु हाराए थो इहो बहसेन महिल ॿ शहर जे चौकनि ऐं वाइण वस्तियुनि में शुरू थी चुको आहे सो दोस्तो तयारी कयो अचे पई इलेक्शन छवीह जून ॿ हज़ार ॿावीह ते तव्हां पंहिंजे ज़मीर सां पंहिंजे मुस्तक़बिल जे ईंदड़ कुझु सालनि जे लाइ मक़ामी उमीदवारनि जी चूंड कंदो फ़ैसिलो सोचे समुझे ऐं ज़मीर सां ज़रूरु कजो अॼु जे लाइ एतिरो ई तव्हां सां ईदड़ वरी बे प्रोग्राम में तेस तजाज़त अल्लाह हाफिज